समेस्तांक हांव वालेंटिना लोबो आज कोरोनान आमकां दिले बरे जिणेले साव या विशयान सांगूंक आशेता। फाटल्या 1.5-2 वर्सांतान सगळ्या संवसारांक आकांतून करचे वायरस कोरोना वायरस ये वायरस सगळ्या पृथ्वीन पुरातन कालातून आसा तरी असले आकांतून करचे वायरस दोळ्यांक दिसनातल्या ल्हान वायरसाक भिवन जिवा मरणापर्यंत झुजूंक कुटुंबाचे दसवट जावंक पावलो। कोरोना वायरसाचे नाव काढल्यार भिवनचे लोक आमच्या समाजांत आसा म्हणल्यार चूक जायत। कोरोना वरवीं अचानक कामां स्थगीत जाली, आर्थिकता बिगडली, कुटुंबांत संदे पयस उरले, सबार जाणांक पोटाच्या ग्रासाक तुंद्रे जाले। हे सर्व पडूंक मेळ्ळ्यार बरेपणांनी सबार जाला। कोरोना येवचे पयले लोक सगळो आपणाक देव समेस्तांक म्हणले परी सकाळी उठचे, कामाक वयचे, फाटीं येवन जेवण खावंक सुशेग घेवचे, शेजारांक कितें जाल्यार कळीत ना। पण हे कोरोना द्वारे बंदरेंत आपल्याच घरा भितर रावून कुटुंबांत एकामेकाक सहकार दिवन घरच्या कामांत आदार दिवन बरे रांदूंक अवकाश जाला आनी या वरवीं कुटुंबाचो बांद घट्ट जाला। भुरग्या संगाताक खेळूंक, सांजेचे जेवण, सुख दुख वांटून घेवंक, समस्या परिहार करूंक आदार जाला। आपल्याच संवसारांत असल्या व्यक्तीक पल्या कितें जाता कळीत ना, देखून आमचे थंय असले थोडे तरी वांटून दिवन पेल्यांक आदार जावंक पावलो। आज तांकां पिडा आसा, पल्या आमकां ही पिडा येत की पल्यांच्या दिसाक कितें घडटा कळीत ना, देखून देवाचो आदार सोडूंक फुडें सरल्या। सडीत मागणे करून देवाचो उतार वांटून देवाचो मोग अनुभव करूंक शकल्या। एकामेकाक कुटुंबांत या शेजारा वचूंक सकनातल्या तरी फोनाद्वारे व्हिडिओ कॉल करून उलोवन पेल्याचो हुस्को दाखोवंक, पेल्याची जतन घेवंक आनी आदार पावंक कुमोग जाल्या। सदांच इस्कालाक वयच्या भुरग्यांक घराच ऑनलायन क्लासीद्वारे शिकतना सामाजीक जणवाय वाडच्याक आनी बूक वाचूंक अवकाश मेळ्ळा। कुटुंबांतल्या भावा भयणीचो बांद घट्ट जाला। ल्हान प्राय रांदप करूंक संदर्भ मेळून बरी जणवाय लाभल्या। मनशाच्या जिवाक कितले मोल मुडले या कोरोना पिडेद्वारे समजूंक शकल्या। या पिडेद्वारे कश्टून वळवळून प्राण सुटच्या व्यक्तीची बिरमोड पावूंक तांचे खातीर मागूंक शकल्या। या पिडेद्वारे अकांत अपाय अनबरांत असल्यारी घराच लोक सगळो रावल्या द्वारे प्रकृतीचे समतोलन राखूंक आदार जाला। वाहनाद्वारे येवचे विकराळ वारे उणे जाला, देखून कोरोनाद्वारे लुकसाण जाला तरी बरेपण सबार जाल्ले समजून घेवंक हांव व्हडतो संतोष पावता। आमच्या कुटुंबांत आतां मोग मायपास एकामेकाचो सांगात सदांच आसचे खातीर धन्य देवा लागीं मागया। सर्व संदर्भांनी बरेंच केल्ल्या देवाक हांव ऋणी आसा। देव बरें करूं।